नमस्कार प्रणाम। कैसन बानी सब है। आप सबके बता दी कि एक बहुत बड़ा खुलासा कोई रहे वाला बानी। सबसे पहले तो आप सबसे रिक्वेस्ट बा, जितना भी खेसारी फैन बानी सबसे रिक्वेस्ट बा कि वीडियो लास्ट तक देखी, क्या कि एक बहुत ही ज़बरदस्त गाना होता जौन कि खेसारी मरद हुए असली गाना देखत नहीं स्क्रीन पर तौने गाना आवे वाला बा। खेसारी मरद हुए असली गाना मरिए धके तसली। जितना चमचुआ वाला सनोकनी के सबन के मिर्ची लगी। साला कहाइला जे विवाद खत्म हो गई गाना दूसरा टाइप के बा, लेकिन अभी विवाद करे के फेर में बड़ा सन। क्या कि ओकनी के तो यूट्यूब चली ना बिना विवाद के, उ साला विवाद करे के फेरे में बड़ा सन। अभी पोस्टर पूरा कि ज़्यादा से ज़्यादा वीडियो के शेयर करी ताकि एकदम साला जी एकदम हिला देवे के बा। ये पोस्टर के शेयर करी और वीडियो पर बनाई एकदम मतलब हिला देवे के बा। में कितना पावर बा दिखा देवे के बा, एकदम जो खेसारी फैन में कितना पावर बा एकदम साला एकदम चुतिया सन के एकदम दिखा देवे के बा। ये सब हम करे के ना चाहते नहीं, लेकिन एक के चुतियापन देख के मतलब हमारो पोस्टर रिलीज करे के पड़ला। यही सब जितना भी खेसारी फैन बानी सब के एकदम पोस्टर रिलीज करके एकदम फैला देवे के बा और पोस्टर के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और एकदम गाड़ मार देवे के बा। साला पूरा एकदम मतलब दिमाग सनक गइल बावे, एकदम गाड़ मार देवे के बावे। खेसारी मरद हुए असली आ गाड़ मरिए धके तसली एकदम पोस्टर के वायरल कर दी। एकदम सबसे रिक्वेस्ट बा कि ज़्यादा से ज़्यादा शेयर करी वीडियो के। बस इतना ही, मिले मैं अगला वीडियो में। धन्यवाद।